अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। 5 बजे भोर में गइल तबा तोरा में गइल तबा तोरा में हो गइल तबा तोरा में पूजा वाला नेहावा के देखनी अंजोरा में हो देखनी अंजोरा में अनुआ के ओढ़नी में जात देखनी रे पायला के रहरी में जात देखनी रे पायला के रहरी में जात देखनी। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमारा से काहे बोलती ठके कावड़ियारबा मरले बा रहर में बैठ के हो रहर में बैठ के अनुआ पूजा के साथ देखनी रे पायला के रहरी में जात देखनी रे पायला के रहरी में जात देखनी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। अंग सजीव सुमन धैले बारे कस के सानो दिबा करके रहे नहीं बस के हो रहे नहीं बस के भीमा भोजपुरिया के साथ देखनी रे पायला के रहरी में जात देखनी रे पायला के रहरी में जात देखनी रे पायला के रहरी में जात देखनी।